हेलो। हेलो। हाँ कहाँ है रे? घरे यो जल्दी से, अभी तबीयत खराब हो मम्मी के। ऐसे कैसे हो गई रे? बहुत ज्यादा तबीयत खराब है, सीरियस है, जल्दी अभी। ऐसा कर, तू लेके जो हॉस्पिटल, हम आ रहे पीछे से। अच्छा ठीक है, हम जैते यो, जल्दी आबो। हमारा तू छोड़ के मैया चल गलही कहाँ मांगे। हमारा तू छोड़ के मैया चल गलही कहाँ मांगे। तोरा बिना कैसे गे मैया रहबऊ हम घर आवागे। तोरा बिना कैसे गे मैया रहबऊ हम घर आवागे। तोरा बिना कैसे गे मैया। हमारा हाथ छोड़ के गे मैया चल गलही कहाँ आगे। हमारा हाथ छोड़ के गे मैया चल गलही कहाँ आगे। तोरा बिना कैसे गे मैया रहबऊ हम घर आगे। तोरा बिना कैसे गे मैया रहबऊ हम घर आवागे। तोरा बिना कैसे गे मैया। धनवा दौलतिया के मैया कुछो नहीं भाव होगे। हमारा तो खाली गे मैया तोरे याद आव होगे। धनवा दौलतिया गे मैया कुछो नहीं भाव होगे। हमारा तो खाली गे मैया तोरे याद आव होगे। हमारा तू छोड़ के मैया चल गलही कहाँ आगे। हमारा तू छोड़ के मैया चल गलही कहाँ आगे। तोरा बिना कैसे गे मैया रहबऊ हम घर आवागे। तोरा बिना कैसे गे मैया रहबऊ हम घर आवागे। तोरा बिना कैसे गे मैया। इसके बिहारी के मैया रोबो दिन रतिया। याद आबो छोटुआ के तोहरे सुरतिया। इसके बिहारी गे मैया रोबो दिन रतिया। सचिनवा के याद आबो तोहरी सुरतिया। दया नाही कोई गे मैया चल गलही छोरी के गे। दया नाही कोई गे मैया चल गलही छोरी के गे। तोरा बिना कैसे गे मैया रहबऊ हम घर आवागे। तोरा बिना कैसे गे मैया रहबऊ हम घर आवागे। तोरा बिना कैसे गे मैया।